तड़प तड़प के इस दिल से दुख ये बात के नहीं खे कि हमरा लगे गर्लफ्रेंड नहीं खे। दुख तो ये बात के बा कि हेकरा लगे गर्लफ्रेंड बा। खुशी के पल कहाँ ढूंढूं मैं। खुशी चाहिए नहीं तोरा, चल खुशी देता नहीं। कहाँ जाता नहीं माँ कही अगोरे जाए के जरूरी बा। रोज तो सही जाई लेना काहे आज तो हर व्रत नहीं खे। का बात करता रू व्रत नहीं खे। का भइल रे? का भइल? मानवता है कुछ आपके पास? दारू के दुकान के बगल में बैठा के तू चाय पिला रहा है, मानवता उनवता है तुम्हारे पास? दुख तो ये बात के नहीं के कि हमार बकरिया नहीं के भी आइल। दुख पे साला ये बात के बा ये कर बकरिया साला 4-4 गो भी आइल बिया। बाप रे बाप, तो बोका बा हमरा लगे केकर भी आई। प्रणाम। जय हो एंगे खैनी खातार बिया ना होई। मार से ना होई। वाह बेटा वाह। ए भाई हमरो पेप्सी कर देहेगा। हट पेप्सी का होला रे? हे हई जोन घिचे दे करेगा पेप्सी नहीं कहल जाला, पेप्सी घिच दो मारे इंसाले नि सेल्फी होला भागत रहा कि ना। आओ हो गइल जो साले कुरुक कुरुक बाजल हो गइल जो ना। बड़ा दोगला बार एगो फोटो पर चिन्हावता साले संसार कितना मोबाइल होई हमरा लगे जा। तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों से भी चल रही रोशनी। अच्छा एगो कामयाब मर्द के पीछे कोनो औरत के हाथ होला का? हाँ जी ये सोचता नहीं है का ओकरा से। हाँ तोरा रहते तो कहियो कामयाब होखे में ना दूसरा पर ट्राई करी। सबसे कल एक जना हमरा से पूछुअन कि भाग्यशाली के होला, हम गने बुर्बक हुआ। भाग्यशाली ऊ होला जगह ससुरारी में 2-4 गो बढ़िया साली होला, ऊ भाग्यशाली होला। अरे तू लगती होंगी शिल्पा शेट्टी साड़ी में, तेरा यार भी पड़ता है आड़ी बाड़ी में। प्यार में अक्सर ये बवाल होला, तार फोन कहाँ बिजी रहला, यह सवाल होला। कहाँ गई थी? मार्केट। कब? 4-4:30 बजे। 4 या 4:30। इतनी सुंदर हूँ मैं क्या करूँ? के मर जा रे चुल्लू भर पानी में। होटल में बैठा रहूँ तो 2 गो यारों में शराब पियत रहूँ सब। जब दोनों पी ले सन खूब चढ़ गए तो दोनों एक दूसरा से कहत रहे सन कि भाई तनी महक ना, हम महकत नहीं। कैसनो बानी पढ़ल लिखल बानी, अनपढ़ नहीं खी। कितना पढ़ले बानी? बीए पढ़ले बानी। जाई 2 अक्षर पढ़ला ही बानी और वो उल्टा ही पढ़ले बानी। ए बी होला ई बीए होला। आई तो देखा ना कैसा लगता नहीं हो सब बानर खानी। बॉल बियारी अपना देखियो हमरा। कहो तू हमरा से बात काहे नहीं खूब करत? हम तहरा से बहुत प्यार करेनी। अच्छा हमरा खातिर का क देब? का तहरा खातिर तो पूरा दुनिया के हिला देम। दुनिया के हिला देब? तरह से तो एगो मोटरसाइकिल डबल स्टैंड पर खड़े ना होला। या हमरा खानी कोनो मरद बा? हमरा खानी के हम मरद बा।